विश्वामित्र ऋषिः सविता देवता गायत्री छन्दः भूर्भुवः सुवः सत्यं त्वर्तेन परिषिञ्चामि ऋतं त्वा सत्येन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा आवाहितदेवताभ्यो नमः। फलं निवेदयामि महानैवेद्यं समर्पयामि चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि पादप्रक्षालनं समर्पयामि पुनराचमनीयं समर्पयामि नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैर्युतं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां पूगीफलताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदम् अतः शान्तिं प्रयच्छ मे पूजासाद्गुण्यार्थं सुवर्णपुष्पदक्षिणान् समर्पयामि सर्वोपचारपूजाः समर्पयामि।